लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ बात करबो धमतरी के। प्रदेश म विधानसभा अउ नगरीय निकाय चुनाव के बाद अब ग्राम संग्राम म घलो कांग्रेस ह बाजी मारे हे। 27 जिला पंचायत म कांग्रेस के 20 प्रत्याशी अध्यक्ष बनिस, त उहें भाजपा के सिर्फ सात झन अध्यक्ष बनिस। धमतरी के अगर बात करी त धमतरी जिला पंचायत म 15 साल के लंबा अंतराल के बाद कांग्रेस के एकतरफा कब्जा होइस। जी हां, धमतरी जिला पंचायत अध्यक्ष पद बर निर्विरोध कांति सोनवानी ला चुने गइस अउ उपाध्यक्ष बर कांग्रेस के निशु चंद्राकर ला चुने गइस। कांग्रेस के सक्रिय युवा नेता निशु चंद्राकर अउ भाजपा ले युवा मन के चहेता युवा नेता खूबलाल ध्रुव फार्म भरिस, जेमा कांग्रेस के निशु चंद्राकर ला 10 वोट अउ भाजपा के खूबलाल ध्रुव ला 3 वोट मिलिस। एमा निशु चंद्राकर ला उपाध्यक्ष चुने गइस। अध्यक्ष कांति सोनवानी अउ उपाध्यक्ष निशु चंद्राकर ह जम्मो कार्यकर्ता अउ पार्टी के वरिष्ठ पदाधिकारी अउ जम्मो जनता ला दीस। एकर संगे संग जनपद के अगर बात करे जाए त धमतरी जिला म चार जनपद पंचायत हे, जेमा के एक जनपद पंचायत म भाजपा अउ तीन जनपद पंचायत अध्यक्ष पद म कांग्रेस के कब्जा होए हे। जिहां हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ह कुरुद जनपद पंचायत अध्यक्ष शारदा साहू, कुरुद नगर पंचायत अध्यक्ष तपन चंद्राकर अउ कुरुद ब्लॉक अध्यक्ष प्रमोद साहू ले गोठ बात करिस। पार्टी के सभी, हमारे मुखिया जी को, हमारे कोषाध्यक्ष भैया को, हमारे जिलाध्यक्ष भैया को, प्रदेश अध्यक्ष जी को और हमारे जितने भी पार्टी से जुड़े कार्यकर्ता और जनता का विकास, जो मेरे कार्यकाल में जो भी काम है, वो सब करने की कोशिश करूँगा। जनता का विकास मेन मुद्दा और कि उनकी वजह से आज हम अध्यक्ष और उपाध्यक्ष की कुर्सी में जिला पंचायत धमतरी में बैठ पाए हैं। देखेंगे, पिछली बार भी हमने लगातार कांग्रेस पार्टी का परचम यहाँ पर उठा के रखा था। कांग्रेस ने जो हित की लड़ाई लड़ी, पूरे क्षेत्र के लिए लड़ाई लड़ी, आज उसी के परिणाम है कि 13 में से 10 सीट कांग्रेस की झोली में आई है। ये हमारे पूर्व जिला पंचायत के हमारे जितने भी सदस्य थे, छः के छः, छयों के छयों की मेहनत की वजह से आज 10 सीट में विजय मिल पाई है। यह जीत जिला पंचायत सदस्यों की, कांग्रेस पार्टी की, भूपेश भैया की, रामगोपाल भैया की, मोहन मरकाम जी की, मोहन लालवानी जी की और हमारे सभी सदस्यों की जीत है ये। आज जिला पंचायत के चुनाव रहिस हमर जिला पंचायत धमतरी में, जेकर बहुमत कांग्रेस के ज़्यादा रहिस हे, तो निर्विरोध चुने गिस हे हमर जिला पंचायत में दीदी कांति सोनवानी जी ला हमर जिला पंचायत के अध्यक्ष के कमान मिले हे। अउ ओकर बाद रहिस हे हमर उपाध्यक्ष जी के भी चुनाव रहिस हे, ओमे निशु चंद्राकर जी अउ मैं भी भरे रहेंव फॉर्म। हमर बहुमत नहीं रहिस हे तो पर भी पार्टी ले हमला समर्थन मिलिस, दू झन जीते रहेन हमन हा, तो साथ हमन निर्दलीय के सहयोग लेके हमला 3 वोट मिलिस अउ निशु चंद्राकर जी ला 10 वोट मिलिस। आगे रणनीति का रही? आगे रणनीति रही, हम जनता के लड़े हन, ओकर हक के लिए लड़ाई लड़बो, सरकार रहे या ना रहे, लेकिन हम जनता के हित में लड़बो। हमर जो पार्टी के वरिष्ठ है, वो जनता के हित में काम करही। जहाँ कांग्रेस के रीति नीति गलत रही, वहाँ हमन हा बिल्कुल ओकर विरोध करबो, जनता के हित में काम करबो। जो बेहतर से बेहतर प्रयास हो, यही हमर हमेशा जनता के बीच लाए के प्रयास करबो। जो गलत होही, ओकर बिल्कुल हम विरोध करबो मिलजुल के। आओ, हमन चर्चा करबो कुरुद जनपद पंचायत अध्यक्ष शारदा देवी साहू से। देना चाहत हूँ। जीत का श्रेय मैं अपने कांग्रेस पार्टी को देना चाहती हूँ और हमारे पदाधिकारियों को, जिन्होंने इतने आज मेहनत करके 15 साल बाद जनपद में और जिला में दोनों जगह अपना जीत हासिल किए हैं। इनका श्रेय मैं अपने बड़े पदाधिकारियों को कांग्रेस पार्टी के। क्षेत्र के विकास के लिए हम ये चाहेंगे कि हमारे जनता के बीच में जनता की इच्छाओं के हिसाब से, जनहित में जैसे हमारे जनादेश दिए हैं, उस हिसाब से हम जनता के विश्वास पे खरा उतरे, इस हिसाब से हम वहाँ का कार्य करेंगे। और लगातार हमने जनपद, नगर पंचायत और जिला में सभी जगह जीत हासिल करके आए हैं। का लगथे, कहीं न कहीं जो है भूपेश सरकार के जो वादा रहिस हे, जो घोषणा पत्र रहिस हे, ओकर से लगथे कि जनता जो है एकर प्रभावित होए हे? भूपेश बघेल जी जे जे वादा करिस, वो वादा ल निभाइस, चाहे किसान के 25 रुपये समर्थन मूल्य के बात हो, चाहे किसान के कर्जा माफी के बात हो, चाहे बिजली बिल, बिजली माफी के बात हो, हर काम ला भूपेश बघेल जी करिस। अउ बहुत अच्छा काम करे भूपेश बघेल जी ह। अउ ओकर नेतृत्व में आगे 5 साल हम सब का कार्यकर्ता काम करबो। सभा के सभी विंग से के संगठन के कार्यकर्ता बधाई के पात्र हे, जे लगातार संगठन के साथ मिलके लोगों के उत्साहवर्धन करिस। कांग्रेस के सरकार जो घोषणा पत्र बनाए रहिस हे, वो वादा लगातार पूरा करत हे। ये बात ला गांव गली तक पहुंचाए काम संगठन के पूरा कार्यकर्ता करिस, जेकर परिणाम हे कि कुरुद विधानसभा में आज अतना बड़े सफलता हासिल होइस कांग्रेस ला। पार्टी से है और सभी यहाँ पर उपस्थित सभी है और संगठन का है, संगठन कार्यकर्ता से है और हमारा यही उम्मीद है, यही प्रयास रहेगा कि हम जो भी कार्य करेंगे संगठन और सभी, मतलब, यहाँ पर जितने भी जनपद सदस्य हैं, सभी को साथ में लेकर कार्य करेंगे। चंद्र प्रकाश से नवा आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।